ನಮ್ಮ ಟಿವಿ ಫೇಸ್ಬುಕ್ ಪೇಜ್ ನ ಲೈಕ್ ಮಾಡಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ನಮ್ಮ ಎಲ್ಲಾ ಯೂಟ್ಯೂಬ್ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಡೇಟ್ಸ್ಗೆ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ. ನಮ್ಮ ಟಿವಿ ಕರಾವಳಿ ಕರ್ನಾಟಕದ ನಾಡಿಮಿಡಿತ. ಮುಂಬೈ ಕುರ್ಲಾ ಪೂರ್ವ ಬಂಟರ ಭವನದ ಸ್ವಾಮಿ ಮುಕ್ತಾನಂದ ಸಭಾಗೃಹದಲ್ಲಿ ನವೆಂಬರ್ 2ರಂದು ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ನ 4ನೇ ವಾರ್ಷಿಕೋತ್ಸವ ನಡೆಯಿತು. ಆರಂಭದಲ್ಲಿ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ಕೆಡಿ ಶೆಟ್ಟಿ ಸ್ವಾಗತಿಸಿದರು. ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಜೀಕ್ಷಿತ್ ಕೆ ಶೆಟ್ಟಿ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ನಡೆದು ಬಂದ ದಾರಿಯ ಬಗ್ಗೆ ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕ ಮಾತುಗಳನ್ನಾಡಿದರು. ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಕೇಂದ್ರ ಉದ್ಯಮ ಮತ್ತು ಪಬ್ಲಿಕ್ ಎಂಟರ್ಪ್ರೈಸಸ್ನ ಸಚಿವ ಅರವಿಂದ್ ಸಾವಂತ್ ಮಾತನಾಡಿ, ತಾಯಿ ಎನ್ನುವ ಶಬ್ದದ ನಿಜವಾದ ಅರ್ಥವೇ ಭವಾನಿ ಎಂದರು. ಶ್ಯಾಮರಾವ್ ವಿಠಲ್ ಕೋ ಆಪರೇಟಿವ್ ಬ್ಯಾಂಕಿನ ಕಾರ್ಯಾಧ್ಯಕ್ಷ ಡಿಎಸ್ ಚಂದಾವರ್ಕರ್, ಸಕಾಲ್ ಪತ್ರಿಕೆಯ ಪ್ರಧಾನ ಸಂಪಾದಕ ರಾಹುಲ್ ಗುಡ್ಪಾರ್, ಬಂಟರ ಸಂಘದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಪದ್ಮನಾಭ ಎಸ್ ಪಯ್ಯಡೆ, ಬಾಂಬೆ ಬಂಟ್ಸ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಅಧ್ಯಕ್ಷ ನ್ಯಾಯವಾದಿ ಸುಭಾಷ್ ಶೆಟ್ಟಿ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಸಮಾರಂಭದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆಯನ್ನು ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷ ಕೆಡಿ ಶೆಟ್ಟಿ ವಹಿಸಿದರು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಖ್ಯಾತ ಸಾಹಿತಿ, ಕವಯಿತ್ರಿ, ಶಿಕ್ಷಣ ತಜ್ಞೆ ಹಾಗೂ ಸಮಾಜ ಸೇವಕಿ ಡಾಕ್ಟರ್ ಸುನೀತಾ ಎಂ ಶೆಟ್ಟಿ, ಹೋಟೆಲ್ ಉದ್ಯಮಿ, ತುಂಗಾ ಗ್ರೂಪ್ ಆಫ್ ಹೋಟೆಲ್ಸ್ನ ಕಾರ್ಯಾಧ್ಯಕ್ಷ ಮತ್ತು ಆಡಳಿತ ನಿರ್ದೇಶಕ ಸುಧಾಕರ್ ಎಸ್ ಹೆಗಡೆ, ರಂಜನಿ ಸುಧಾಕರ್ ಹೆಗಡೆ ದಂಪತಿ, ಗುಲ್ಗುಲೆ ಫೌಂಡೇಶನ್ನ ಅಧ್ಯಕ್ಷ ನೂತನ್ ಗುಲ್ಗುಲೆ, ಡೊಂಬಿವಿಲಿ ಹೋಟೆಲ್ ಉದ್ಯಮಿ ಲತಾ ಸಾಧು ಶೆಟ್ಟಿ, ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಟ್ರಸ್ಟ್ನ ವಿಶ್ವಸ್ತರುಗಳಾದ ಕರ್ನೂರು ಮೋಹನ್ ರೈ, ದಿನೇಶ್ ಶೆಟ್ಟಿ ಸಕಾಲ್, ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ನ ಗೌರವ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಸೀಮಾ ಪ್ರಸಾದ್, ಗೌರವ ಕೋಶಾಧಿಕಾರಿ ಕುಮಾರಿ ಚೇತಾಲಿ ಪೂಜಾರಿ, ಪ್ರಸಾದ್ ನೇತ್ರಾಲಯದ ಡಾಕ್ಟರ್ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಸಾದ್ ಅವರುಗಳನ್ನು ಕೆಡಿ ಶೆಟ್ಟಿ ಸನ್ಮಾನಿಸಿದರು. ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೂ ಮುನ್ನ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜರುಗಿತು. दोस्तों साथियों, मिमिक्री शुरू करने से पहले एक छोटी सी शायरी यहाँ पर मैं अर्ज करता हूँ हम सभी कलाकारों की ओर से. उसके बाद मेरी मिमिक्री की दुकान खोलता हूँ कि दिल की हस्तियाँ अगर बिखर गई होती तो रूह के जख्म भर गए होते. वाह वाह तो फरमाइए. कि दिल की हस्तियाँ अगर बिखर गई होती तो रूह के जख्म भर गए होते. अगर आज आपकी तालियां ना होती तो हम कलाकार कब के मर गए होते. थैंक यू, बहुत बहुत शुक्रिया दोस्तों साथियों, हम टीवी पे गाने सुनते हैं, कोई भी चॅनल लगाइए, मराठी हिंदी दोन्ही ओके. टीव्ही ऑन करतो आपण, कुठलाही चॅनल लावा, प्रत्येक चॅनल आपल्याला गाणी ऐकायला मिळतात आणि या गाण्याचा परिणाम आपल्या मेंदूवर कशा प्रकारे होतो. काही वर्षापूर्वी एक गाणं आलेलं, कंपनी या चित्रपटातलं गाणं होतं, खलास हे खलास. हे गाणं इतकं हिट झालं, माझ्या आजूबाजूला जितकी लोक राहत आहेत त्यांच्यात सकाळ दुपार संध्याकाळ तोंडामध्ये हेच गाणं, खलास.
एके दिवशी माझ्या बाजूला एका बाईचा नवरा ढगात गेला. आपण विचारपूस करायला जातो, पण त्या बाईच्या डोक्यामध्ये या गाण्याचं एवढं भूत आहे. तिने या गाण्याच्या स्टाईलमध्ये सांगितलं, पहा कशा प्रकारे. आणि जी विचारपूस करायला गेलेले त्यांनी कसं उत्तर दिलं. पहिल्यांदा जिचा नवरा ढगात गेलाय ती म्हणते, हे असा कसा तुझा ग नवरा यो गेला, काल बरा होता नि आज कसा गेला, काय ग आजारी होता, काय ग ऍक्सिडेंट झाला, काय ग अटॅक आला, असा कसा झाला खलास. अभी जिसका गाय वो शुरू हो जाती है. काल रातची पिऊन आला माझ्या नारडावर तो बसला, काल रातची पिऊन आला माझ्या नारडावर तो बसला, तो आक्रमशी मेला माझा डोका त्यांनी फोडला, मग माझा पण डोका त्याच्यावरती फिरला, यो मच्छीचा कोयता त्याच्या मानेवर घातला खलास. श्री चंदावरकर साहब ऐसे हस्ती है. आज हम सब श्यामराव विट्ठल कोऑपरेटिव बैंक के नाम तो सुने होंगे, सुने हैं. आज 198 ब्रांचेस, 198 ब्रांचेस है श्यामराव विट्ठल कोऑपरेटिव बैंक की. तो आप सोचो कितने लोग उसमें काम करते होंगे. उस बैंक के एक तरफ से चेयरमैन, दूसरी तरफ से आज करीब 2,500 लोगों के अन्नदाता है. उनके कंपनी है स्टैंडर्ड ग्रीस एंड स्पेशलिटीज़ प्राइवेट लिमिटेड. बहुत बड़े एक इंपोर्टर, उतना ही एक्सपोर्टर, बड़ा एक्सपोर्टर है, मगर किसी को ज़्यादा इनके जानकारी नहीं है. और मुझे और एक कहना इतना अच्छा लग रहा है इन द सेंस वी ऑल आर इंडियंस. यस, वी ऑल आर इंडियंस, बट बाय द टाइम कितना भी हम बोले मैं सेल्फिश नहीं हूँ, बट मैं भी सेल्फिश हूँ. वैसे ही यहाँ मैं और एक कदम आगे रखते हुए मैं बताना चाहता हूँ, चंदावरकर साहब अपने कारवार के हैं, अच्छा कन्नड़ बोलते हैं. मेरा और उनके जो पहचान हुई है हार्डली 2 महीना, तो आप समझ लो आज हमारे एक्चुअली वो बाहर थे. इतना प्यार रखते हुए आज यहाँ वो आके हमारे सामने बैठे हुए हैं. मैं श्री चंदावरकर साहब का हार्दिक हार्दिक स्वागत कर रहा हूँ. और एक महान हस्ती आज यहाँ आने वाला है, अभी कुछ थोड़ी देर में आएंगे, श्री राहुल गडफले जी. जैसे हमारे कन्नड़ में कर्नाटक मल्ला और उदयवाणी सवेरे 6 बजे हमारे घर के सामने आते हैं, आ रहे हैं, वैसे पूरे महाराष्ट्र में एक न्यूज़पेपर घूम रहा है, वो है सकाळ. सो सकाळ मीडिया के चीफ एडिटर है श्री राहुल गडफले जी. वो भी अभी थोड़ी देर में हमारे सामने आके विराजमान होने वाले हैं. वैसे मैं उनका भी, भले वो हमारे सामने अभी बैठे नहीं है, बट स्वागत मैं जरूर करूंगा और एक बार. इसके साथ साथ और एक महान व्यक्ति बैठे हुए हैं. 2 शब्द मैं ತುಳು में कहूँ. ಬಂಧುಳೆ ನಿಕ್ಲೆ ಮಾತರೆಗಳ ಗೊತ್ತುಂಡು ಇನಿ ಈ ವೇದಿಕೆಡ್ ಈ ಪೋಡಿಯಮ್ಡ್ ಯಾನ್ ಒಂಜೋಳೆ ಉಂತುದೆಂದಂಡ ನಮ್ಮ ಬಣ್ಸಂಗ, ಈ ನಮ್ಮ ಬಣ್ಸಂಗದ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಗುರಿಕರೆ ಶ್ರೀಮಾನ್ ಪದ್ಮನಾಭ ಪಯ್ಯಡೆ ಆರ್ ನಿಜವಾದ ಅತಿಥ್ಯತ್ತು ಎದುರು ಹೊತ್ತು ಕುಲ್ದೇರೆ ಯಾನ್ ಇಡಲೇ ಇದೆ ದಯಪಂಡ ಅವು ನಮ್ಮ ಒಂಜಿ ನಮ್ಮ ಹಕ್ಕು. ಯಾನ್ ಪಯ್ಯಡೆರೇನು ಇಡೀ ನಮ್ಮ ಭವಾನಿ ಪರಿವಾರದ ಪರವಾದ
ಆತ್ಮೀಯವಾದ ಸ್ವಾಗತ ಮಲ್ಪೆ ನಂಗೆ ಬೊಂಬಾಯಿಡು ಒಂಜಿ ಮೋನೆಡು ರಡ್ಡು ಕಣ್ಣಿತ್ತಲೆಕ ಬಲತ ಕಣ್ಣು ಬಣ್ಸಂಗಾಂಡ ದತ್ತ ಕಣ್ಣು ಬನ್ಸ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಬಾಂಬೆ ಬನ್ಸ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ನಂಗೆ ಮಾತಾಡಲ ಹೆಮ್ಮೆ ಆಪುಂಡು ಇನಿ ನಮ್ಮ ಓಲುಪೋಟ ಪನೊಲಿ ಬಾಂಬೆಡೊಂಜಿ ಬಾರಿ ಪುರ್ಲದ ಕಟ್ಟೋಣ ಬಣ್ಸಂಗದಾಂಡ ನ್ಯೂ ಬಾಂಬೆಡು ಬಾರಿ ಪುರ್ಲದ ಕಟ್ಟೋಣ ನಮ್ಮಡ ಉಂಡು ಬಾಂಬೆ ಬನ್ಸ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ದ ಅಂಚಿನ ಬಾಂಬೆ ಬನ್ಸ್ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ದ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಅಡ್ವೊಕೇಟ್ ಸುಭಾಷ್ ಶೆಟ್ರ್ ನಮ್ಮ ಎದುರು ಕುಲ್ದೇರು ಯಾನ್ ಅರೇನು ಆತ್ಮೀಯವಾದ ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇಂಚಿಡ್ದ ಕುಡೋರಿ ಬಿನ್ನೆ ಆರು ಬಿನ್ನೆತ್ತು ಆರನ್ನ ಕನ್ನಡೋಡು ಬೆನ್ನೆಲುಬು ಅನ್ಪೇರು ಬೆರಿತ ಮುಳ್ಳು ಯಾನ್ ಒಂಜಿ ವೇಳೆ ಈ ಫೌಂಡೇಶನ್ ಸ್ಥಾಪನೆ ಇತ್ತ ಎಂಚ ಮಲ್ದೇರು मैं क्यों कैसा मेरे दिमाग में भवानी फाउंडेशन का स्थापन करना आया, क्यों आया, किस तरफ से आया, ये अभी वो मैडम ने अच्छी तरफ से सबको बताई। तो जैसे मेरे दिमाग में आया तो मुझे सबसे पहले सपना में आया श्री धर्मपाल देवाड़िगा जी। आज धर्मपाल देवाड़िगा जी ऐसे एक इंसान है, कहाँ भी ತುಳುಟು ಮನ್ಪೇರು ಒವ್ವೇ ಒಂಜಿ ಸದ್ದು ಗದ್ದಲ ದಾಲದ ಅಂತೆ ಕೆಲಸ ಮಲ್ಪನಂಚಿನ ಒಂಜಿ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ धर्मपाल देवाड़िगा जी। आज तुलु पूरे भारत में तुलु भाषा को ले चलने वाले एक संस्था है, उसका भी वो एक प्रेसिडेंट है। वैसे ही आज भवानी फाउंडेशन का एक ट्रस्टी है, तो मैं उनको भी हार्दिक स्वागत कर रहा हूँ। हैप्पी दैट एज अ टीम हमारे टीम में जो भी लोग हैं वो लोग एक चीज़ बहुत क्लियरली बिलीव करते हैं कि हमें चैरिटी को एग्जैजरेट नहीं करना है, उसका ज़्यादा बढ़ावा नहीं करना, उसको ज़्यादा लाइक शो ऑफ नहीं करना है, सिंपल सा काम करना है, करते जाना है बस। सो दैट इज़ वन ऑफ द प्राउड थिंग्स दैट आई कैन से ऑफ आवर कमिटी मेंबर्स। वी ऑल हैव दैट सेम थॉट प्रोसेस कि हम लोग दिखावट के लिए कोई काम नहीं करते हैं। जैसे आपने देखा है जो भी कर रहे हैं, you know, we are doing it with whole heart and passion, because the donors in this foundation are the people who are contributing right from 100 rupees to 50,000 rupees per month, you know. So these are the people who are contributing, so we have to be very careful before we decide कि हमें कहाँ पैसा, you know, खर्च करने हैं। So keeping that in mind, we are very happy to have wonderful people around us। And talking about the journey, yes, Swati ji ने बताया, it all started when one of our colleague met with an accident, और हम सारे हॉस्पिटल पहुँचे। और उससे पहले कभी पता नहीं होता खून का इम्पोर्टेंस क्या है, जब तक हम लोग खुद नहीं गुजरते। मूवीज़ में देखा, टीवी में देखा, सब ठीक है, बट वो देख लिया और भूल जाते हैं। जब खुद पे आती है तब हमें दिमाग में बैठ जाता है कि हाँ उसका इम्पोर्टेंस क्या है। वही हुआ हमारे साथ। जब हम हॉस्पिटल पहुँचे तो इमीडिएटली डॉक्टर ने बोला 22 यूनिट ब्लड चाहिए, यू नो। तो 22 यूनिट इज़ अ बिग नंबर। हम वहाँ पे लोग 1-2 यूनिट के लिए भाग रहे हैं यहाँ वहाँ। तो इमीडिएटली हमारा टीम विच वी आर वेरी, आई मीन वो पहला झलक था हमारा टीम का यूनिटी का, जो हमने पहले नहीं देखा, ना ही कभी सोचा। 1 कॉल एंड विद इन एन आवर देयर वर 48 यूनिट्स ऑफ ब्लड, यू नो। देयर वर सो मेनी पीपल देयर, 48 यूनिट्स। एंड आई थिंक द डॉक्टर्स इन द MGM हैड टू से स्टॉप, you know, because it was getting too crowded in the hospital. So this was one of the main reasons why we, especially Mr. Shetty and we as a team, we thought that yes, this is something, I mean, the numbers that we have is roughly 300 people in Mumbai itself. So this is a good number, बहुत बड़ा number है, और काफ़ी कुछ कर सकते हैं इसके वजह से, ये numbers को लेके। Because usually अगर आप फाउंडेशन स्टार्ट करो तो 4 से 5 साल तो लोग इकट्ठा करने में लग जाते हैं उसमें। Whereas हम लोग यहाँ पे हमारा 4th एनिवर्सरी मना रहे हैं, एंड we already have more than 300 people as core people in the foundation. And when it comes to donations, yes, we are proud to say that all the donations that are coming in right now is from the company itself, all the members, the family members within the company, and it's to the amount of 30 lakh rupees, you know. So within a span of 4 years, coming to the numbers of 30 lakhs, this shows that our own people have the trust in us, they have the belief in us. So it's a big responsibility on our shoulder. And till now, by Almighty's blessings, we have done a reasonable job, as you can see, and we hope we continue to do a wonderful job ahead.
हमारे प्यारे मिस्टर अरविंद सावंत जी, I have a very pleasant duty of introducing our guest of honor, Mr. Arvind Sawant. Mr. Arvind Sawant needs no introduction. He is a very well known and one of the most distinguished politicians of India. Arvind Sawant is well known as leader accessible to masses 24/7, his vision being reflected with the development work he undertakes for consistency. His concern for people from various cadres, which is the reason being popularly referred as Apla Manus. Good orator, his speeches in parliament over various issues in country are remarkable, and his comments regarding the policy decisions are noteworthy. His works, ranging from garden beautification to a state-of-the-art cardiac ambulance for the Sir J.J. Group of hospitals. The work includes providing funds for gyms, computers to schools and colleges, and motorbikes to persons with physical disabilities, environment-friendly carry bags to support ban plastic movement, and so on. He studied up to BSc in Kirti Khalsa Bhavan's College. Worked in his earlier days as a teacher, tutor in the classes run by late Principal Vaman Rao Mahadik, Shiv Sena MLA to the students of financially weak families. Arranged and participated in number of drives of blood donation, eye donation, and free tuitions classes, job fair, etc. over the decades. Strongly follow. हस्ते याचे उद्घाटन व्हावे. एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटाने त्याचे स्वागत करू. An eminent author, scholar, poet, educationist, and social worker, Dr. Sunita M. Shetty. ಆತ್ಮೀಯರೇ, ಡಾಕ್ಟರ್ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಸಾದ್ ಈ ವರ್ಷದ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪ್ರಶಸ್ತಿನ ಪಡೆಯಿನ ಒಂಜಿ ಮಹಾನ್ ವ್ಯಕ್ತಿ. ನನ್ನ ಟಿಕೆಟ್ ಸಮೇತ ನಾನು ಇಲ್ಲಿಗೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ಬರಲಿಕ್ಕೆ ಸಾಧಾರಣ ಒಂದು 15 ದಿವಸದವರು, ಯಾಕಂದರೆ ಮಂಗಳೂರಿಂದ ಮುಂಬೈಗೆ ಬಂದು ಮುಂಬೈಯಿಂದ ಮಂಗಳೂರಿಗೆ ಹೋಗೋದಂದರೆ ಭಾರಿ ಒಂದು ಕಾಸ್ಟ್ಲಿ ಟಿಕೆಟ್ಗಳಿರುವಂಥ ಒಂದು ಕಾಲ. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲರೂ ಒಂದು 15-20 ದಿವಸ ಮೊದಲೇ ಬುಕ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸೊ ಮೊದಲೇ ಬುಕ್ ಮಾಡಿದ್ದೆ. ಇದ್ದಕ್ಕಿದ್ದಂತೆ ಈ ಬಾರಿ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪ್ರಶಸ್ತಿ ಬರುವಂಥ ಯಾವುದೇ ಅಪೇಕ್ಷೆ ಇರಲಿಲ್ಲ. ಯಾಕಂತೇಳಿದರೆ ನಿಮಗೆಲ್ಲ ತಿಳಿದ ಪ್ರಕಾರ ರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪ್ರಶಸ್ತಿಯನ್ನು 60 ವರ್ಷ ಮೇಲ್ಪಟ್ಟಂಥ ಗಣ್ಯರಿಗೆ ಕೊಡಬೇಕೆಂಬ ಒಂದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆರ್ಡ್ರನ್ನು ಸರ್ಕಾರ ಮಾಡಿದೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನನಗೆ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ನಾನು ಈ ಸತಿ ಅಪ್ಲೈಯೂ ಮಾಡಿರಲಿಲ್ಲ. 27ನೇ ತಾರೀಕು ಸಾಯಂಕಾಲ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವ್ರ ಕಚೇರಿಯಿಂದ ಫೋನ್ ಬಂತು, ಡಾಕ್ಟರ್ ನಿಮ್ಮದೊಂದು ಬಯೋಡೇಟಾವನ್ನೊಂದು ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಬಿಡಿ ಮೇಲ್ ಮಾಡಿ ಅಂತ. ನಾನು ಹೇಳಿದೆಲ್ಲ ಒಂದು 4-5 ವರ್ಷ ಹಿಂದೆ ಕಳಿಸಿದ್ದೀನಿ ಬಯೋಡೇಟಾ, ಈಗ ಬಯೋಡೇಟಾ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ.
ಕೊನೆಗೆ 28ಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿಂದ ಫೋನ್ ಬಂತು ಡಾಕ್ಟರ್ ಏಜ್ ಬಗ್ಗೆ ಅಂತ. ನಾನು ಹೇಳಿದೆ ಏಜ್ ನನ್ನದು ಇನ್ನೂ ಸಣ್ಣ ಏಜು, ಇನ್ನು 50 ಟಚ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ, ಹಾಗಾಗಿ ನಮಗೆ ಪ್ರಶಸ್ತಿ ಕೊಡೋದು ಬೇಡ ಅಂತ. ಆದರೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರೊಂದು ರೆಕಗ್ನೈಸ್ ಮಾಡಿದ್ರಿಂದಾಗಿ ಇದು ಬಂತು. ಆದರೆ ಈ ಒಂದು ಪ್ರಶಸ್ತಿ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಅವರೊಂದು ಪ್ರಶಸ್ತಿಯ ಒಂದು ಆಶೀರ್ವಾದ ನನಗೆ ಕಾರಣ ಆಯ್ತಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹೆಚ್ಚಾಗಿ ನಾವು ಟೈರ್ 2 ಸಿಟಿ ಅಂದರೆ ಉಡುಪಿ ಮಂಗಳೂರಿನಂಥ ಒಂದು ಚಿಕ್ಕ ಊರಿನಲ್ಲಿ ಕಣ್ಣಿನ ಆಸ್ಪತ್ರೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ಒಂದು 7 ಜಿಲ್ಲೆ ಅಂದರೆ ಕರ್ನಾಟಕದ ಮಂಗಳೂರು, ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ, ಉಡುಪಿ, ಕಾರವಾರ, ಶಿವಮೊಗ್ಗ, ಬೇರೆ ಬೇರೆ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಕ್ಯಾಂಪ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಗೋವಾದಂಥ ಒಂದು ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಅರ್ಧ ರಾಜ್ಯವನ್ನು ಅಂಧಮುಕ್ತ ರಾಜ್ಯವಾಗಿ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಪ್ಲಸ್ ಕೇರಳದೆಂಬ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಸಮೇತ ಈಗ ಕ್ಯಾಂಪನ್ನು ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೇವೆ. ನಿನ್ನೆ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರ ಜೊತೆಗೂಡಿ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದ ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಅಂಧಮುಕ್ತ ಕರ್ನಾಟಕವನ್ನು ಮಾಡಬೇಕೆಂಬ ಒಂದು ಪಣ ತೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಆದರೆ ಒಂದು ವಿಷಯವನ್ನು ಹೇಳಲಿಕ್ಕಾಗಿದೆ, ಸಾಹೇಬರು ನಮ್ಮ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಸಾಹೇಬ್ ಇದ್ದಾರೆ. ಅಟ್ಲೀಸ್ಟ್ 4 years ಬಿಫೋರ್ ಡಾಕ್ಟರ್ ದೀಪಕ್ ಸಾವಂತ್, ದ ಹಾನರಬಲ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಆಫ್ ಹೆಲ್ತ್ ಆ್ಯಂಡ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ ವೆಲ್ಫೇರ್, he called me to Mumbai because I was also one of the trustee for health scheme called Yashaswini for Government of Karnataka. So he called me one day, doctor, you have to come to Mumbai, you have to get all the documents what Government of Karnataka is functioning with this health scheme system called Yashaswini. You have to come and give me the presentation. Then I told Minister Saab that where I have to come. You don't come. I will come to Grand Maratha near to the airport. You present in front of me. Then you can go back to Udupi. ಪರ ವೇದಿಕೆ ಬರ್ತದೆ ಒಂಜಿ ಈ ಒಂಜಿ ಖಂಡನಿ ಬಡಿದು ಮೊದಲು ಸಮಾಜಗೆ ಐಟ್ಲ ವಿಶೇಷವಾದ ಬಂಟ ಸಮಾಜಗೆ ಕೊರ್ನ ಒಂಜಿ ಮಹಾನ್ ಸೇವೆ ಇನಿ ವಾ ವೇದಿಕೆ ಇಡುಲ್ಲ ನಮ್ಮ ಒಂದು ಬಂಡ್ ಸಂಘದ ಎನೆಕ್ಸ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್. ಈ ಎನೆಕ್ಸ್ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಮಲ್ಲ ಮೊತ್ತದ ನಿಧಿನ ಕೊರ್ದು ಈ ಒಂಜಿ ಕಟ್ಟಡಗೆ ರಂಜನಿ ಸುಧಾಕರ್ ಹೆಗ್ಡೆ ಬಂಪುನ ಉದಾಹರಣೆ ಬಣ್ಸಾಂಗ ಈತಂಡು ನೆಟ್ಟು ವರ್ಷಗೆ ಸುಮಾರು 35 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ಬರ್ಪುನ ಇನ್ಕಮನ್ನು ಅವು ಸೋಷಿಯಲ್ ವೆಲ್ಫೇರ್ಗೆ ವಿದ್ಯೆಗೆ ವಿನಿಯೋಗ ಆವೊಂದುಂಡು ಬಣ್ಸಂಗ ಇಂಚಿನ ಒಂಜಿ ಮಹಾನ್ ಕೆಲಸನ ಈ ಮೂಲಕ ಮಲ್ತೊಂದುಂಡು. ಈ ಪೊತ್ತುಡು ಮಕ್ಕಳಿಗೆ ದಂಪತಿಲಿಗೆ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಪರವಾದ ಅಭಿನಂದನೆಗಳು ಅಭಿವಂದನೆಗಳು. धर्मपाल सेठी और उनका जो राइट एंड लेफ्ट हैंड जो मिसेस सेठी, दीक्षित सेठी और सभी आज जी सम्मान वाले मेरी साथियों, सबको मेरा कॉन्ग्रेचुलेशन, शुभाशय। ये जो एक फाउंडेशन चलाना इतना आसान का बात नहीं है। हम लोग साल में एक बार आता है, अच्छे से ताली बजाता है और बहुत अच्छा किया करके बोल के चला जाता है। जिस आदमी चलाता है उसको उसका पता है कि ऐसा ऑर्गेनाइजेशन चलाने के लिए कितना पैसा का ज़रूरत है, कितना टाइम का ज़रूरत है और कितना उसका पीछे सैक्रिफाइस करना पड़ता है करके। मैं पूरा दिल से हमको स्वागत करने के बदले केडी शेट्टी को स्वागत करना बहुत ज़रूरी है। और उनको एक फाउंडेशन सुधाकर हेगड़े फाउंडेशन के मेरे पास भी है, छोटा छोटा मैं काम करता है। मुझे अंडर 80 जो है 8 साल के बाद मिला। उनका काम देख के, उनका प्रोग्रेस देख के, उनको जो पब्लिक को जो ढूंढ के जो मदद करता है उसके ऊपर उसको 3 साल के अंदर ही अंडर सेक्शन 86U एग्जाम्पशन में मिला है। दैट इज़ ओनली बिकॉज ऑफ द रिजल्ट। और माँ का बारे में अगर बोलने को जाएगा मुझे इमीडिएटली इमोशन हो जाता है, मेरा भाषण बंद हो जाता है, क्योंकि मुझे पता है मेरा माँ जी ने क्या सैक्रिफाइस किया करके मेरे को इमीडिएटली आंसू आ जाता है। इसलिए ज़्यादा मैं वो एरिया में टच नहीं करता है। मैं इतना ज़रूर बोलेगा कि कुसुमभद्र शेट्टी साहब भगवान को खुश होने के जैसा, गरीब को खुश होने के जैसा
सभी नीडी आदमी को खुश होने के जैसा माँ का नाम से अच्छा काम कर रहा है। भगवान उसको और देवे, उसका इंडस्ट्री जिस तरह से बढ़ते जाता है ऐसे फाउंडेशन भी बढ़ते जाना दो। आज हम लोग को सम्मान किया, भगवान के दया से आपका पत्नी, लड़का, डॉटर इन लॉ, इनका सपोर्ट से एक दिन भारत देश का सबसे बड़ा सम्मान आपको मिले। आप जितना नीडी आदमी को प्यार करता है उसका पुण्य आपको जरूर मिलेगा। कोई जन्म में अच्छा काम किया, आज आपको उससे ज़्यादा करने के लिए मिला, आज उसको पूरा आप यूटिलाइज करता है, इससे आगे इससे बड़ा आदमी बनेगा। दूसरा जन्म आपको इससे बड़ा आदमी बनेगा, भगवान मौका देगा। और हम लोग को ये जगह पे बुलाया, सम्मान किया, मेरा तरफ से, मेरा श्रीमती की तरफ से मैं पूरा थैंक्स आपको बोल के, आपका फाउंडेशन अच्छा चले, आपका अपना समाज का नाम रखिए, आपका कम्युनिटी का नाम रखिए और आपका इंडस्ट्री वर्ल्ड वाइड फेमस हो बोल के प्रार्थना करके ऑल द बेस्ट करके मेरा 2 शब्द पूरा करता हूँ। ಮುಂಬೈಗೆ ಬತ್ತದು ಒಂಜರ ತಿಂಗಳು ಸುರೂಕು ಕೆಲಸ ಮಲ್ತಿನಾರು ದೊಂಬೆವಿಲಿದ ದ್ವಾರಕ ಹೋಟೆಲ್ ನಮ್ಮ ರಘುವೀರ್ ಶೆಟ್ರ್ ಮುರಣಿ ಬಾರಿ ಪೊರ್ಲುದ ಪಾತೆರ ಪಂಡೇರ್ ಆರೇನು ಊರಡ್ದು ಅಪ್ಪೆ ಕಡಪುಡ್ನಾಗ ಬಾಲೆ ಕಣ್ಣು ತೋಜಂದಿನ ಬಾಯಿ ಬರಂದಿನ ಊರುಗು ಪೋಂದುಲ್ಲ ಮಗ ಜಾಗ್ರತೆ ಮಲ್ಪೊಂದು ದಾಯಿಂದು ಕೆಂಡ ಅವು ಶಬ್ದಡು ಭಾರಿ ಅರ್ಥ ಉಂಡು. ಕಣ್ಣು ತೋಜಂದಿನ ಪಂಡ ಕಣ್ಣು ತೋಜುಂಡು ಅಂಡ ಬೊಂಬೈ ಪೊಸತ್ ನಮಕ್ ದಾದನ ಪೊಸತ್ ಬೊಕ್ಕ ಪಿರೊಂಜಿ ಒಂಜಿ ಕಣ್ಣು ತೋಜಂದಿನ ಬೊಕ್ಕೊಂಜಿ ಬಾಯಿ ಬರಂದಿನ ಪಂಡ ಭಾಷೆ ಬರಂದಿನ ನಮಗೆ ಹಿಂದಿ ಬರ್ಪುಚಿ ನಮ್ಮ ಸುರೂಪೋಪುನು ಅಂಚಿನ ಒಂಜಿ ಶಬ್ದಲು ಐತೊಟ್ಟುಗು ತನ್ನ ಸೆರಗದ ಕೊಡಿಟಿತ್ತಿನ ದೈವ ದೇವೇರ್ನ ಪ್ರಸಾದನ ಕೊರ್ದು ನಮ್ಮನ್ನು ಆನಿದ ದಿನಟ್ಟು ಮುಂಬೈಗೆ ನಮ್ಮ ಹಿರಿಯರು ಅಪ್ಪೆ ಅಮ್ಮೆ ಕಡಪುಡ್ತೀನಿ. ಅವೇ ಬಂಡವಾಳವಾದ ನಮ್ಮ ಈ ಹೋಟೆಲ್ ಉದ್ಯಮನ ಮುಂಬೈಡ್ ಹೋಟೆಲ್ ಉದ್ಯಮದ ಮೂಲಕ ನಮ್ಮ ಸಮಾಜ ಊರದ ಒವೇ ಬಂಟೆರವಡು ಬಿಲ್ಲವಜವಡು ಮಾತ ಸಮಾಜದಕ್ಕಲು ಹೋಟೆಲ್ ಉದ್ಯಮದ ಮೂಲಕ ನಮ್ಮನ್ನು ನಮ್ಮ ಗುರುತಿಸವಂಡ ಹಿರಿಯರು ಒಂಜಿ ಪಾಡ್ದಿತ್ತಿನ ಸಾದಿಡು ಭಾರಿ ಪೊರ್ಲು ಪಯಣ ಮಲ್ತೊಂದುಲ್ಲೆರು. ಇಂಚಿನ ಒಂಜಿ ಸಾಧನೆ ಹೋಟೆಲ್ ಉದ್ಯಮಡು ಸಾಧನೆ ಮಲ್ತಿನ ಸಾಧು ಶೆಟ್ನ ಪರವಾದ ಅರ್ನ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಅಕ್ಕನ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ ಮಸ್ತ್ ವರ್ಷಡು ತೆಯ್ಯಿತು ವರ್ಷಡು ಎಡ್ಡ ಕೆಲಸ ಮಲ್ಪುನ ನಮಕೇನೊಂದುಲ್ಲ ತೂವೊಂದುಲ್ಲ. ಕೆ ಡಿ ಶೆಟ್ರು ಬಂಡ್ ಸಂಗೋನು ಮಸ್ತ್ ಪ್ರೀತಿ ಮಲ್ಪುನಾರು, ಬೇತೆ ಬೇತೆ ಹುದ್ದೆಲೆಡು ಇತ್ತದಾರು ಎಡ್ಡ ಕೆಲಸ ಮಲ್ತದು ಇತ್ತೆಲ್ಲ ಈ ಸಂಸ್ಥೆದ ಮಿತ್ತು ಪ್ರೀತಿ ದೀದು ಬರೊಂದು ಪುನಾರು. ಎಂಕ್ ಸನ್ಮಾನ ಮಲ್ಪುನು ಒಂದು ಪಂಡಗ ಎಂಕ್ ದಾಯಗಂದು ಎಂಕ್ ವರನೆ ಅರ್ಥ ಆಯ್ಜಿ ದಾದಂದು ದಾಯ ಪಂಡ ಯಾನ್ ಅಂಚಿನ ಮಹತ್ಕಾರ್ಯದಲ ಮಲ್ದಿನ ಇಜ್ಜಿ ಅಂತೆ ಬರೆಪಿನ ಕೆಲಸ ಉಂಡೆ ಅಂಡ ಭಗವಂತೆ ಜೋಕ್ಲೆಗ್ ಪಾಠ ಮಲ್ದಿನ ಉಂಡು ಆ ಅನುಭವ ಮಾತ್ರ ಅಂಡ ಈ ಮನಸ್ಸು ಗಾತ್ರ ಕೃತಜ್ಞತೆ ಖಂಡಿತ ಸಂದೋಡು. ಮನುಷ್ಯ ತುಲೆ ಸಂಪತ್ತು ಶಾಶ್ವತ ಆತ, ಮನುಷ್ಯ ಸಂಬಂಧ ಶಾಶ್ವತ. ನಮ್ಮ ಏತೇ ದುಡ್ಡು ಸಂಪಾದನೆ ಮಲ್ತುಂಡಲ, ಏತು ಕೀರ್ತಿ ಬತ್ತುಂಡಲ, ಏತು ದಾನ ಧರ್ಮ ಮಲ್ತುಂಡಲ, ಒಂಜಿ ಕಾಲೊಡು ಮಾತೃಪೋವು ಅಂಡ ವರದಿ ಸಂಬಂಧ ಎಂಚಿನ ಉಂಡ, ಆ ಮಿತ್ರತ್ವ ಎಂಚಿನ ಉಂಡ, ಎಡ್ಡೆ ಮನಸ್ಸು ಎಂಚಿನ ಉಂಡ, ಅವು ಖಂಡಿತ ಪೋಪಿನವತ್ತು. ಅಂಚಾದ ಮನುಷ್ಯ ಸಂಬಂಧ ದೀಪೆನ ಅವು ಶಾಶ್ವತ ಅಂದೇ ಅರ್ಥ. ಬಾಕಿ ಸಂಪತ್ತೇ ನಂಗೆ ಅವಶ್ಯ ಇಜ್ಜೆ. Chairperson and trustee of Nutan Gulgule Foundation, a non-profit voluntary organization registered in year 2010, is working towards improving people's lives and focus on disabled and physically challenged girl child through continued care across all stages of life, counseling academic children. Through the foundation,
They help at risk newborns and parents, families in medical crisis, people with disabilities, ill-fated, women and seniors. The foundation specialize in the below: daycare centers, children with special needs and their families, day and employment programming, supported housing, social connections, special needs, child home tuitions and counseling centers. बहुत ज़ोरदार तालियों के साथ उनका स्वागत किया जाए। यहाँ में मलिका अशोक शेट्टी जी, या नात्याने आणि सर्व नूतन गुळगुळे फाउंडेशनच्या सर्व लोकांतर्फे मी शेट्टी साहेबांचे पहिल्यांदा आभार मानते आणि भवानी फाउंडेशनच्या सर्व ट्रस्टींचेही आभार मानते। त्यांनी हे मोठं कार्य जे हाती घेतलेलं आहे आणि त्यांनी आईची आठवण काढून हे सगळं केलेलं आहे, त्याबद्दल खूपच त्यांचा अभिमान वाटतो आहे। आम्हीसुद्धा आमची संस्था ही अपंगांसाठीच काम करते। आमचा मुलगा पुष्कर हा दिव्यांग असल्यामुळे त्याच्याबरोबरीने करताच आम्ही या संस्थेची स्थापना केली आणि आमचंही आता हे 5वं वर्ष आहे आणि आम्ही दरवर्षी भारतातली सर्व दिव्यांगांना एकत्र आणून ज्यांनी अपंगत्वावर मात केलेली आहे अशा लोकांना एकत्र आणून त्यांना आम्ही फेलिसिटेट करतो। यावर्षी तो प्रोग्राम 22 नोव्हेंबर रोजी दीनानाथ नाट्यगृह इथे 8 वाजता रात्री आहे। तर मी शेट्टी साहेबांना आणि सगळ्या मान्यवरांना तिकडे यायचं आत्ताच निमंत्रण देते। तर हे ऑल ओव्हर इंडियाचे सगळे दिव्यांग आपले येतील आणि मी अशी अपेक्षा करते की भवानी फाउंडेशनतर्फे आणि भवानी फाउंडेशनबरोबर आम्हाला नक्कीच कार्य करायला आवडेल। धन्यवाद। आई या शब्दाचा अर्थ जर कळायचा असेल तर भवानी या शब्दाचा अर्थ कळेल। त्यामुळे आई आणि भवानी, मला शेट्टींचं भाषण ऐकताना खरं तर व्यासपीठावर एवढी सन्माननीय मंडळी बसली, तिथे शेजारी माझ्या चंदावरकर बसलेत, शामराव विठ्ठल बँक, पारडेजी बसले आहेत, शेट्टी बसले आहेत, इकडे केडी शेट्टी बसली आहेत, व सुनीता वहिनी बसलीत। तुझं नाव लक्षात राहील, माझी मेरी सिगाई बहन का नाम सुनीता है, मेरी सरिता है, वो भी सगी बहन है, वो भी है, बट सुनीता 4 बहनें हैं मुझे। तिथे बेटा उपस्थित सभी भाई और बहनों, मला पहिल्यांदा थोडंसं मराठीत बोलेन मी मुद्दाम। आज इथं मला बोलावलं, 2 दिवस सारखे फोन येत होते, म्हटलं कार्यक्रम काय मला माहिती नव्हता, पण भवानी फाउंडेशन, मी या सारखं म्हणतो बंट आणि भवानी काय संबंध, बंट्स और भवानी, वी कॅनॉट, आय मीन कंपेअर। आय सेड व्हॉट इज गोइंग ऑन, आय डोंट नो व्हॉट इज दॅट, पण बंट म्हणजे काय ते डॉक्टर मस्त म्हणाले की बंट अशी माणसं आहेत की आयुष्यभर लोकांना मदत करणारी माणसं म्हणजे बंट, आणि मग त्यांना आशीर्वाद देणारी कोण तर भवानी। मग ती भवानी, मला आश्चर्य वाटतं केडी, तुला मी खरं सांगतो, मला खूप अभिमान वाटला तुमचा आज। आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या अशा काहीतरी घटना घडत असतात, कुछ ना कुछ हादसे होते रहते, अच्छे बुरे, वो साक्षात्कार कहते हैं उसे, एक्चुअली आध्यात्मिक दृष्टि से अगर कहो तो उसे साक्षात्कार कहते हैं। और उस साक्षात्कार में अभी आपने अगर भगवान को समझ लिया तो आपकी दिशा बदल गई। एक हादसा क्या हुआ, अपना कर्मचारी कुछ एक्सीडेंट में हुआ, उसको ब्लड की आवश्यकता लगी, तू किती समाजापासून दूर आहे लक्षात ठेव, हाउ मच फार यू पीपल आर, आई एम नॉट क्रिटिसाइजिंग, सो दैट इंसिडेंट हैज गिवन ओपन योर आई। ಕೊರ್ಲದ ಫಂಕ್ಷನ್ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ನ 4ನೇ ವರ್ಷದ ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ KD ಶೆಟ್ಟಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದ ಅಪ್ಪನ ಮುದಾಡು ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯವಾದ ಏರ್ಪಾಲೆ ಗುತ್ತಿನ ಪಾತ್ರೆನ ಅಪ್ಪ ವಿಷಯ ಬಾರಿ ಪ್ರೈಸ್ ಮೊದಲು ಅಪ್ಪ ಚಾರ್ಜ್ ಅಪ್ಪ ಮುಖ್ಯವಾದ ಮಾತೇಳು ಅಪ್ಪ ಬಂದ
ನಾನು ಮಾತಿದ ಮುಖ್ಯದ ವಸ್ತುವನ್ನು ಹಾಕ್ತೇನೆ. ಯಾರು ಬಾರಿ ಮುಟ್ಟೋಡಿಲ್ಲ, ನಾನು ಇಲ್ಲಡೆ ಹೋದೆ, ದೈವದ ಫಂಕ್ಷನ್ ಹೋದೆ. ಭಗವಂತ ದೇವರ ನಿಮಿತ್ತ ಅಪಾರವಾದ ನಂಬಿಕೆಗೆ ದೇವರ ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಸುಮಾರು 25 ವರ್ಷ ಸೋಷಿಯಲ್ ವರ್ಕ್ ಬನ್ಸ್ ಅಂಗಡಿ ಎತ್ತಿನಾರು. ಯಾನ ಕೇಳಿ ಶೆಟ್ರ ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿನಿ, ಏನೇ ಹೆಗ್ಗ ಇಡ್ಲ ಬಿಎಂ ಶೆಟ್ಲ ಬನ್ಸ್ ಅಂಗಡಿ ಕಂದಿನಗಳು. ಒಂದೇ ವರ್ಷ ಕಮಿಟಿ ವೈದ್ಯನಗಳು 24-25 ವರ್ಷ ಕಂಟಿನ್ಯೂ ಇರ್ತೇವೆ. ಕೇಳಿ ಶೆಟ್ರು ಪಂಪೇರು ಬಂಗೋಡ ಮಿತ್ರವೈದ್ಯನಿಂದ ಸರ್ವಸಾಮಾನ್ಯ ಮಾತೆಲ್ಲ ಬಂಗೋಡ ಮಿತ್ರವೈದ್ಯನವರು ಮಾತೆಲ್ಲ ಬಂಗದ ಒಟ್ಟಿಗೆ ನಮ್ಮ ಮೇಹನತ್ ಬರೋದು, ಬೆದರ್ ತೆಪ್ಪಡು, ದಿನಕ್ಕೂ 15 ಗಂಟೆ ಬೆನ್ನೋಡು ಅಂಚನ ಮಾತ ನಂಗೆ ನಮ್ಮ ಬಂಗದ ಮೇಹನತ್ತ ಫಲ ನಂಗೆ ತಿಕ್ಕೊಂಡು ಇನ್ನು ಓಲ್ ಇತ್ತಿನಾಗು ನಮ್ಮನ್ನು ಕೇಳಿ ಸೇರುತ್ತಲೆ ರಿವಾರ್ಡ್ ಫಾರ್ ಆರ್ ಹಾರ್ಡ್ ವರ್ಕ್ ದೇವರ ಕೊರ್ಪೇರು ಪಂಪಿನಕ್ಕೆ ಒಂದು ಎಕ್ಸಾಂಪಲ್ ದೇವರ ಏಪರ ಪುಟ್ಟುಬಾಡಿ ಬಂಗ ಬತ್ತಿನಾಗ ಮೇಹನತ್ ಮನೆಗೆ ಇನಿ ಹತ್ತನ ಎಲ್ಲ ತಿಕ್ಕೊಂಡೆ ಒಂಜಿ ಕೋಟ ಹತ್ರ ಬಂದ್ಕೊಂಜಿಗಳು ದೇವರನ್ನು ಕೊರ್ಪೇರಾಗಲಿ ಬನ್ ಸಂಗೋಡು ಕಮಿಟಿ ಮೆಂಬರ್ ಈಡೇರಿ ಬಂಡೇರಿ ಬಂಡೇರಿ ಸಂಘದ ಹತ್ರ ಸುಮಾರು ಕಲ್ದೇರಿ ಆ ಬಂಟೆ ಸಂಘ ಮಲ್ದಿನ ಅವಧಿ ಕೆಲಸನೇ ಅದನ್ನ ತುಂಬ ಜೀವನ ಮಾರ್ಗದರ್ಶನ. ಆಗ ಬಂಟೆರ ಸಂಘವು ಮಾತ್ರ ಸೀಮಿತ ಆಗ್ತದೆ. ವಾ ಸಮಾಜದ ಏರ್ಬೋದು ಆ ಕಡೆ ಕೇಳಿಂದಲ್ಲ ಎಲ್ಲ ಅನುಭವ ಪ್ರಕಾರ ಆಗ ಸಹಾಯ ಬಂದಿನ ಜನಲಜ್ಜಿ ಆ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಆಗ ಅಂಚಿನ ಆದಿವಾಸಿಗಳ ಸಮಾಜ ಹೋಗ್ಬೋದು ಹೆಲ್ಪ್ ಮಂದಿರಿ ಬಟ್ ಪ್ರತಿ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಇತ್ತು ಅರೆ ಪ್ರೀತಿ ಉಂಟು ಆಗ ಕೆಲಸ ಮಂದಿರಿ ಅವೇ ಅಂತಂದ್ರೆ ಒಂಜಿ ಒಂದು ಏರಿಯೋಡು ಕೆಲಸ ಮಂದಿನಂತ ಆದ್ರೆ ಬಡವದಕ್ಕಲಿಗೆ ಬಡವ ಕೊಡ್ತೀರಿ, ಸಿಕ್ಕಿದಕ್ಕಲಿಗೆ ಸಿಕ್ಕಿದ ಬಿರೋಡು ಕೆಲಸ ಮಂದಿರಿ, ಪ್ರತಿ ಒಂಜಿ ಏರಿಯಾದಲ್ಲಿತ್ತು ಆ ಕೆಲಸ ಮಂದಿರಿ. ಆಗ ಕೆಲಸ ನನಾತ್ತು ನಡಪಡಿ ನಮ್ಮ ದಿನ ದೈವದೇವರೆಲ್ಲ ಕಟೀಲ್ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ದೇವಿಲ ಅವರಿಗೆ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಸಂಪತ್ತು ಕೊರಡಿ ನನ್ನ ನಿತ್ತಿಗಳ ಆಗ ಮನಸ್ಸು ವಾವಂಜಿ ಇಚ್ಛೆ ಉಂಡ ಅವು ನಡಪಡಿ ಆರ್ನ ಬಿರೋಡು ಇಂಪ್ರೂವ್ಲ ಬಾಂಬೆ ಬಣಿಸಿ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ ಪೂರ್ಣ ಪಾತ್ರದ ಉತ್ತರ ಸುಭಾಷಣ್ಣರಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಂದ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಇದರಲ್ಲಿ ಮೊದಲ ಬಿನ್ನೆ ನಮ್ಮ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿ ಶ್ರೀ ದುರ್ಗೇಶ್ ಚಂದ್ರವರ್ಕರ್ ತಮ್ಮಿಂದ 2 ಮಾತುಗಳು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಬಗ್ಗೆ ಅನಿಸಿಕೆ. मी सर्वांनी कन्नडमध्ये बोलले, तुळूमध्ये बोलले, हिंदीमध्ये बोलले. मी थोड्या मराठीत बोलायला इच्छितो. खरं म्हणजे फक्त माझं आणि कुसुमोदर शेट्टींचं संबंध 2 महिन्याचे आहे, त्यांनी सांगितलंच आता. आणि त्याच्याबद्दल मी आमचे खास दोस्त बालकृष्ण भंडारी यांचं धन्यवाद व्यक्त करतो इकडे. आणि असल्या सामाजिक कार्यकर्ते आणखी गोरगरिबांचे म्हणजे त्यांचं दुःख त्यांना समजतं नाही की त्याच्यासाठी हे फाउंडेशन त्यांच्या आईच्या नावाने आज त्यांनी ते केलेले आहे. त्याच्याबद्दल मी खूप अभिमानी आहे. आणखी मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने आपण जसं म्हणतो की जनसेवा म्हणजे जनार्दन सेवा हीच मुख्य आहे. आणि आपण जे ज्याला देतो जे करतो ते आपलं आहे, जे आम्ही ठेवतो ते आपलं नाही ते दुसऱ्यांचं आहे. हे तेवढं त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे आम्हाला सर्वांना. त्याच्याबद्दल मी फार त्यांच्याबद्दल म्हणजे मला अभिमान वाटतो. आणि त्यांनी मला बोलवलं इकडे प्रेमाने आदर सत्कार केला, त्याच्याबद्दल मी फार त्यांचं धन्यवाद आणखी त्याचं खूप कृतज्ञ आहे मी. आणि देवाची प्रार्थना करतो की त्यांना आणि त्यांच्या मंडळींना परत एक्सटेंडेड मंडळी तुमच्या लोकांना सर्वांना एक नवनिर्मित भवानी फाउंडेशन जिसको सिर्फ 4 साल हुए हैं और उस फाउंडेशन ने 4 साल में इतना बड़ा काम किया है. केडी शेट्टी जी और माँ के नाम से, उनकी माँ का नाम भवानी है, ये भी एक सौभाग्य की बात है. ये जैसे हम भारत माता कहते हैं तो वही है ना माता, तो दैट इज़ मोर इम्पोर्टेंट. माँ की तरफ याद रख के वो काम, और उन्होंने देखा आपने कि कितना दिल मतलब
उनका इतना उदार अंतःकरण है, सेंसिटिव है बहुत ही, और इमोशनल भी है। गरीब कोई दिखा तो उसको मदद करनी है, बीमार कोई है तो उसको मदद करनी है, कहीं स्कूल की जगह नहीं तो उसको स्कूल देना है। ढंडोरा नहीं पीटना है, ये बड़ी बात होती है। बिना ढंडोरे पीटे लोगों की सेवा करने का धर्म केडी जी कर रहे। केडी जी की जितनी सराहना करे उतनी कम होगी। उनके भवानी फाउंडेशन को मैं शुभकामनाएं देता हूँ। आगे चलकर भगवान से प्रार्थना, भवानी से प्रार्थना करूँगा, सारी शक्ति दे, युक्ति दे, बुद्धि दे, और यही सेवा करने की ताकत केडी और भवानी फाउंडेशन अखंड दे, ऐसी मेरी प्रार्थना है। ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ದ ಕೆಲಸ ಬಹುಶಃ ವರ್ಷಡೆ ಇತ್ತು. ಐದು ಈ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಮಲ್ಲ ಕೆಲಸ ನೆರವೇರ್ತದೆ. ಫ್ಲಡ್ ಆದ ಕೋಲ್ಹಾಪುರ ಮಸ್ತ್ ತೊಂದರೆ ಆದಿತ್ತಿನ ಪ್ರದೇಶಕ್ಕೆ ಶೀಘ್ರವಾದ ಭವಾನಿ ಫೌಂಡೇಶನ್ದ ಅಗತ್ಯ ವಸ್ತುಗಳನ್ನು ಪೂರೈಕೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಮಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಲ್ತದ ಪನ್ಪುನ ಒಂದು ಹೆಮ್ಮೆ ಈ ಸಂಸ್ಥೆಗೆ. ಒಂದು 16 ಫೀಟ್ದ ಇಡೀ ಕಂಟೈನರ್ ಬೋಡಾಪನ ನೀರು, ಪರ್ರೆ ನೀರು, ఒక ಆಹಾರ ಸಾಮಗ್ರಿ, ಅವತ್ತದ ಮೆಡಿಸಿನ್, ಇಂಚಿನ ಮಸ್ತ್ ವಸ್ತುಲೇನು 16 ಫೀಟ್ದ ಏನಿಲ್ಲ ಆತ್ಮಲ್ಲ ಕಂಟೈನರ್ ಲಕ್ಷಾಂತರ ರೂಪಾಯಿದ ವಸ್ತುಲೇನು ಬಾರಿ ತುರ್ತಾದ ಕಡಪುಡ್ದು ಓಡೆ ಎತ್ತಿರ ಸಾಧ್ಯ ಅಡೆ ಎತ್ತದು ಗೋಡೈನಕ್ಲಿಗೆ ಕೊರ್ಪುನಂಚಿನ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿದ್ರೆ ರೈಟ್ 5 ಜನನವರ ಲೆತ್ತು ಮುಖ್ಯ ಕೊರ್ಪುನ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾನು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತದಲ್ಲ. ಮಾನಿಕ್ पाडुले, मिलिंद बोडके, संदीप कुटाल, विठल गोरे, संतोष शेडगे, लाला साहेब बोडसे. प्लीज आप लोग स्टेज पर आ जाइए. अगत्य उंट अक्लिंग मुट्टाई अंचिन उंदी मल्ल केलसनु साधने माड्तिनकु होर जोरडे चप्पाळे कट्टदे आ पोर्तु अंचेतदे आ पोर्तुडु नीरुद नडुटु पोदु ट्रेलर घेऊन त्याच्यात कंटेनर भरून त्याच्यात ते माल भरून तुम्ही वाटपात केले. ते किती बोलले तरी त्याच्याबद्दल कमी आहेत. तर आम्ही सर्व फाउंडेशनचे सर्व आपल्या परिवार तुमच्या सोबत आहेत आणि तुम्हाला धन्यवाद आणि तुम्हाला कृतज्ञतापूर्वक मी तुम्हाला इथे ही सत्कार करतोय. ಇನ್ನಿತರ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೂ ಭಿನ್ನರಾದ ಬರ್ತದೆ. ಆ ಕೇರಿ ಮುಟ್ಟ ಕುಲ್ದೇರು ಹಿರಿಯರು ಅರ್ಲದಲ್ಲ ಎಲ್ಲೇ ಪ್ರಾಯತ್ ಚಂದವರ್ಕರ್ ಸರ್ ನಮಗೆ ಕಾಣ್ತಿದ್ದಾರೆ 50ರ ಸಂಭ್ರಮ, ಆದರೆ ಅವರ ಸಂಭ್ರಮ 78ರ ಸಂಭ್ರಮ. ಅಂಥ ಒಂದು ಯೌವನ ಇಷ್ಟೊತ್ತಿನ ತನಕ ನಮ್ಮೊಟ್ಟಿಗೆ ಕುಳಿತಿದ್ದಾರೆ. ಅಂಥ ಚಂದವರ್ಕರ್ ಅವರೇ, ನಮ್ಮ ಪಂಚಸಂಘ ಬಾಂಬೆದ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಪಯ್ಯಡರೆ, ಪಂಚ ಅಸೋಸಿಯೇಷನ್ದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಯಿನ ಆತ್ಮೀಯರಾಯಿನ ಸುಭಾಷ್ ಶೆಟ್ರೆ, ಎನ್ನ ಮಿತ್ರರಾಯಿನ ಧರ್ಮಪಾಲ್ ದೇವಾಡಿಗೆರೆ, ಅಂಚನೆ ಶಿಕ್ಷಿತ್ ಸರಿತಾ, ಅಂಚನೆ ಎದುರು ಕುಲ್ದಿನ ಹಿರಿಯರಾಯಿನ MD ಶೆಟ್ರೆ, ಅಂಚನೆ ವಿರಾಟ್ ಶಂಕರಡ್ಡಿ ಪಾಲಿತಡೆ ಮಾತ ಅಂಚ ಬೇತೆ ಬೇತೆ ಸಮಾಜ ಬಾಂಧವ್ಯ ಎಂಕ್ಲು ಮಿತ್ ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಬೈದರೆ ಪ್ರಥಮವಾದ ನಿಗ್ಲಿಗೆ ಮಾತೇನಿಲ್ಲ. ಯಾನ ತಲೆ ತಗ್ಗಾದ ಯಾನ ಸೋಲ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ಸಂದರ್ಭ ಬಂದರೆ ಎಕಡುಕ ನಾವು ಮಸ್ತ್ ಪಾತೆರಿಯ ಒಂದು ಏತು ಪಾತ್ರೆಲ್ಲ ಕಮ್ಮಿ ಮಾತೆರೆ ಇಟ್ಲ ಪೈಯಡೆದು ಬಾರಿ ಪುರ್ಲು ಬಂಡೇದು ಅಂದು ಎನ್ನ ಬ್ಲಡ್ ಎನ್ನ ನೆತ್ತೆರಡು ಬೈ ಬಣ್ಸಂಗ ಮಾಡಿ ಯಾನ್ ಕಲ್ದಿನಿ ಬಣ್ಸಂಗ ಕೊಡ್ತೆ. ಬಣ್ಸಂಗ ದಾಯಿ ಬಣ್ಸಂಗ ಉಂಡು ಮಲ್ದೇರು ಮನ್ಪಿನ ಏರ್ಲದಲ್ಲ ಕೇನ ಪ್ರಶ್ನೆ ಐಕ್ ಉತ್ತರ ಏತ್ತು ಕೊಟ್ಟದ ಅದು ಉತ್ತರ ಉಂಟು ದಯಪಟ್ಟ ಸುರುಟು MD ಶೆಟ್ರಿ ಇನ್ನಿತ 91 ವರ್ಷದ ಮೂಲ ಬತ್ತು ಈ ಪ್ರೈವೇಟ್ಲ ಬತ್ತು ಕುಲ್ತೇವೆ. ಆ ರೆಡ್ ನೈಟ್ ಸ್ಕೂಲ್ ಮಲ್ಪಿಕೆರಡ ಇನಿ ನಮ್ಮ ಈ ಬಾಂಬೆಡ್ ಏತೋ ಜನಕ್ಕಳು ಇನಿಕಲ ಒಂಜಿ ಓಲೋಲು ಇದು ವಿದ್ಯೆ ವಂಚಿತೇರು ಆಗ್ತೇವೆ. ಅಂಡ ವಿದ್ಯೆ ಕಲ್ವೇರು ಬತ್ತನ ಮಾತೆಲ್ಲ ತುಂಬೇರು ಆಡ ಮಂಡೇಡಿನ ವಿದ್ಯೆಯನ್ನು ಏರೆಲ್ಲ ತುಂಬೇರವಲ್ಲಿ ಅಂಚಿನ ಒಂಜಿ ಮಹತ್ವದ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದ ನಮ್ಮ ಬಣ್ಸಂಗ ಐನು ತೂದೇ ಕರ್ಕೊಂಡು ಅಂಚನೆ ಇನಿ ನಮ್ಮ ಬಣ್ಸಂಗದ ಪಂಡೇರು ಸೋಷಿಯಲ್ ವೆಲ್ಫೇರ್ ಅಂದು 25 ಜುಲೈ ಇಡೀ ಬಾಂಬೆ ಕೊಡ್ಕದಲ್ಲಿ ಆ ಟೈಮಡು ನಮ್ಮ ಬಣ್ಸಂಗಗಳು ವಾ ವಿದೌಟ್ ನಮ್ಮ ಅದಾಗ ಇನ್ನಿತಲಾಗ ದುಡ್ಡು ಜನ ಇನ್ನು ದೇವರ ಬಣ್ಸಂಗಗಳು ಮಸ್ತ್ ದುಡ್ಡು ದಾದ ಕಮ್ಮಿ ಅದಾಗ 10 ರೂಪಾಯಿಲ ನಟ್ಟಿದೆ
ಒಂದು ನಮ್ಮ ಬೆಡ್ಶೀಟ್ ಹೊತ್ತಿನ ಪ್ರತಿಯೊಂದೇನು ನಮ್ಮ ಕೊರತ ಒಂದು ಪೂರ ಯಾನ ನೆನಪುದಿದ್ದೆ ಅಂಚನೆ ಇತ್ತೆ ಎಂಕಲ್ನ ನುಪ್ಪದ ಪಾಡಿ ಎಂಚಿನ ಒಂಜಿ ಕಂಪನಿ ಉಂಡ ಐಟ್ ನಮ್ಮ ಸುರು ಊರುಗು ಬೇಲಿ ಬಾಡಿ ತುಂಬು ಕಂಡೋಗು ಬೇಲಿ ಬಾಡಿ ಒಂಜಿ ಗಾಜಂಡು ಅಂಚ ಸುರುಟು ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಗೆ ಏರುಳ್ಳ ಅಕ್ಲಿಗೆ ಇಂಚ ನಮ್ಮ ಹೆಲ್ಪ್ ಪೊಲೀಸ್ ಬರ್ಬಿರಿ ಒಂದು ಎಣ್ಣೆ ಒಂದು ಯಾನು ನೆಕ್ಕೆ ಜೈದ ಮೋಲಿನ ಸುರುಕು ತೂದು ಹಂತ ಹಂತವಾದ ಈ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಏಳ್ದಿರ್ತದೆ. ಆರ್ನ ಒಟ್ಟಿಗೆ ಇತ್ತಿನ ಕ್ಲಿಯರ್ ಆರ್ನ ಕಷ್ಟದ ಸಂದರ್ಭ ಇತ್ತಿನ ಕ್ಲಿಯರ್ ಅಕ್ಲಿನ ಒಂದೇ ಜನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬೇಯ್ದಿರು ಪಂಡ ಅರ್ಲಿ ಎಪ್ಪುಂಡ ನಿಂತ ಆಲ್ರೆಡಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂದೋಡು ಆಂಡ ಏಪಲ ಆರ್ನೊಟ್ಟು ಹೋಗುದು ಕಷ್ಟ ಸುಖಕ್ಕೆ ಭಾಗಿಯಾಗಿ ಒಂದು 500 ಜನ ಲೆಕ್ಕಿನಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ಕ್ಲೂನಿಗಳು ಬೈದಾರೆ ಯಾನು ಸುರುಕಾದ ನಿಗಳಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸದಾ ಇದು ಆರ್ನ ಫೌಂಡೇಶನ್ AGM ಒಬ್ಬಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಗ್ಯಾದರಿಂಗ್ ಐಟ್ ನಮ್ಮ ಮಾತ ಒಟ್ಟು ಕೂಡು ಬಂದು 50-20 ಜನನ ಲೇಯ್ದ ಐಟ್ ಬೈದಾರೆ ನಿಕ್ಲಿಗೆ ಒಬ್ಬರ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಂದ ಒಂದು ಆರ್ನೊಂದು ಆಸೆ ಉಂಟು ಮಾತೆಲ್ಲ ಅವರ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆದ ಪದಾಧಿಕಾರಿಗಳಲ್ಲಿ ಅಕ್ಲಿಗೆ ಇವರಿ ವ್ಯಕ್ತಿ ಕಮಲೇಶ್ ಬೈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಯಶಸ್ಸಿದ ಪಿರವಡು ಇತ್ಲಾಗೆ ಮಸ್ತ್ ಸಹಕಾರ ಕಮಲೇಶ್ ಕೃತಜ್ಞತೆಗಳು ಅಂಚನೆ ಮಸ್ತ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರೆ ಮುಲ್ಪದ ಪ್ರಬಂಧಕರು ಪ್ರವೀಣ್ ಶೆಟ್ಟಿ ಆರು ಮುಲ್ಪದ ಪೊಲೀಸ್ ಸ್ಟಾಫ್ ಆಂಡಲ ಪ್ರತಿಬಂಧಿ ಸಂಘ ಸಂಸ್ಥೆಗೆ ರಘುವೀರ್ ಶೆಟ್ಟಿ ಇಂಜಿಪಾರ್ನ ದಾದ ಅಧಿಕಾರಿ ರಘುವೀರ್ ಶೆಟ್ಟಿ ಅರಿಗಳ ಈ ಒಂದು ವ್ಯಕ್ತಿ ಶಾಂತರಾಮ್ ಶೆಟ್ಟಿ ಬಂಟರವಾಣಿದ ಪ್ರಭಾಕರ್ ಶೆಟ್ಟಿ ಅಂಚನೆ ವೇಣುಗೋಪಾಲ್ ರೈಕಲು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಆರಂಭದ ವೈದ್ಯರು ಅರೆಗೆ SM ಶೆಟ್ಟಿ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆದ ಶ್ರೀ BR ಶೆಟ್ಟಿ ಹರೀಶ್ ಶೆಟ್ಟಿ SM ಶೆಟ್ಟಿ ನಮ್ಮ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆದ ಹರೀಶಣ್ಣ ಸಾಧು ಶೆಟ್ಟಿ ಬಫರ್ ಸಾಧು ಶೆಟ್ಟಿ ದಯಮಾಡಿ ನೀವು ಕಣ್ಣನ್ನು ಬಡಿದು ಗಜ್ಜಲ ವೇದಿಕೆಗೆ ಬರಲು आता जे मान्यवर प्रास्ताविक करत होते त्यांच्यातला फक्त सकाळ एवढाच शब्द मला समजत होता त्यामुळे सॉरी पण बहुतेक काहीतरी माझ्याबद्दल आणि भवानी फाउंडेशन बद्दल बरं बोलत होते असं मी एक बेसिक कयास मनात ठेवून समस्त मान्यवर आजच्या व्यासपीठावर उपस्थित असलेले भवानी फाउंडेशनचे चेअरमन KD शेट्टीजी, माझे मित्र दिनेश आणि समस्त भवानी फाउंडेशन परिवार तुम्हा सगळ्यांचा या निमित्ताने तुमचे 2 वर्ष या सगळ्या नवीन कार्याला पूर्ण झालं त्या निमित्ताने मी तुम्हा सगळ्यांचं कौतुक करण्यासाठी सर्वप्रथम मी माफी मागतो तुम्हा सगळ्यांची. मला वेळेत कार्यक्रमाला येता आला नाही, बाहेर प्रवासात होतो तरी पण म्हटलं किमान येऊन जायला पाहिजे. मी गेल्या जवळपास 2 ते 3 वर्षापासून KD शेट्टींसोबत वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचे जे उपक्रम चालतात त्या वेगवेगळ्या उपक्रमांसाठी त्यांच्यासोबत काही प्रसंगांमध्ये येण्याचा मला भाग्य लाभलं. त्यांनी अलीकडे जे पनवेल जवळच्या एका गावात आदिवासी पाड्यावर ज्या पद्धतीने त्यांनी तिथे समाज मंदिर बांधलं ನಮ್ಮ ಟಿವಿ ಫೇಸ್ಬುಕ್ ಪೇಜ್ ನ ಲೈಕ್ ಮಾಡಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ನ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ನಮ್ಮ ಎಲ್ಲಾ ಯೂಟ್ಯೂಬ್ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಡೇಟ್ಸ್ಗೆ ಬೆಲ್ ಐಕಾನ್ ಕ್ಲಿಕ್ ಮಾಡಿ. ನಮ್ಮ ಟಿವಿ ಕರಾವಳಿ ಕರ್ನಾಟಕದ ನಾಡಿಮಿಡಿತ.